बछर प्रदेश म 1 दिसंबर ले धान खरीदी शुरू होना हे अउ धान खरीदी केंद्र मन म किसान मन ला कई तरह के दिक्कत घलो होना शुरू हो जाही, जेमा सबले बड़े दिक्कत किसान मन ला बारदाना के रहिथे। आप मन ला बता दन के पाछू बछर किसान मन ला बारदाना नइ मिल पाए रहिस, त किसान मन के धान खरीदी होए म काफी देरी होए रहिस। उहें, ए बछर प्रदेश सरकार ह 1 दिसंबर ले धान खरीदी शुरू करे के आदेश दिए हे, लेकिन किसान मन अभी ले बारदाना के जुगाड़ म लग गए हे अउ वही समय के फायदा ल कोचिया मन के संगे संग राइस मिल वाला मन घलो उठाथे। किसान मन से एक बारदाना के 40 ले 50 रुपया लेथे। किसान मन ल धान खरीदी केंद्र मन म बारदाना नइ मिल पाए, लेकिन खुलेआम कोचिया अउ राइस मिल वाला मन बारदाना बेचत हे अउ कहूं न कहूं धान खरीदी केंद्र मन म किसान मन ल बारदाना नइ मिले के डर सतावत हे, जेकर सेती किसान मन ल कोचिया अउ राइस मिल वाला मन ले बारदाना लेहे बर पड़त हे। का नाम है आपके? विकास कुमार। कहाँ ले आए हो? बैजलपुर से। का चीज बर आए हो? बारदाना। बारदाना ले बर? हाँ। कहाँ आए रहे? खामही। कतेकन ले हो बारदाना? 50 ठो। कतेक लगाओ? 1600। एक बारदाना कतेक? तो बारदाना ला अपन काबर लेवा? बारदाना ला हमला धान बेचे बर सोसाइटी में जरूरत है। सोसाइटी में बारदाना नहीं देते? नहीं। का कहिथे सोसाइटी में? काहे के सोसाइटी में बोलथे कि बारदाना खुद के लेके आओ बोलथे। अच्छा। तो कितना से लेवा था बारदाना? अउ कुछ कहना चाहत हो सरकार से? हाँ, अगले साल सरकार बोले रहिस हे कि बारदाना के पैसा दूँ बोल के, लेकिन अभी तक के कोई किसान भाई मन ला बारदाना के पैसा नहीं मिले। अभी जो बाहर में जो खुलेआम बारदाना बिकत हे, तेकर बर कुछ कहना चाहो? हाँ, जरूर भैया। काहे के हमला तो किसान मन ला बारदाना नहीं मिल पाए, लेकिन एक बात जरूर पूछना चाहत हूँ सरकार ला कि बारदाना राइस मिल और दुकान वाले मन ला काहे मिल जाथे? आप मन का चाहत हो? कि हमला किसान मन ला, सभी किसान भाई मन ला मिलना चाहत हूँ, बोलना चाहत हूँ कि हमला सभी किसान मन ला बारदाना सरकार ह दिए जाए। तो एकर बर जो बिकत हे बाहर में, ओकर बर का कहना चाहत हो किसान मन ला? वो कम दाम में मिलना चाहिए। मार्केट में भी बाहर में जो बोरा बिकत हे, पता करे? वो पता करे तो मैं 1700, 1800 ऐसे के कथे, त हम गरीब आदमी कहाँ ले सकबो, किसान आदमी अभी। 25 रुपया। और कुछ रुपया दे थोड़े तम नहीं मिलेगा यार, लोग छाटनो दे, देखन दे, लेना ले 2000 में, लेबो 1700, 1600 ऐसे कथे। तो हमन गरीब आदमी किसान, हम तो वही मर गए बोरा खरीदा खरीदा। हमला बोरा मिलना चाहिए साहब, हमारे गरीब किसान के लिए, तब तो काम बनही भाई। अब बेचे बर कहाँ ले पाही, बोरा मिल जाथे, अब बेचत हूँ, हाँ, और गड्डी गड्डी आके वहाँ बेचत है, तो वो किसान बर कहाँ ले बोरा जाथे? तो हमला गरीब यहाँ किसान को मिलना चाहिए।